जात हस रे? कहीं नहीं बाबू, ये दे नवा साल हरे ना, परन दिन तो ओकर पिकनिक जात हन हमन। पिकनिक जात हे? का के पिकनिक, का के नवा साल? साले तुंहर मन के सेती हमर छत्तीसगढ़ के परंपरा संस्कृति नदावत हे। दूसर मन के संस्कृति अउ परंपरा ला तुमन अपनाए बर मटमटा जात हो। अपन खुद के संस्कृति के होश नहीं हे तुमन। का के सेती नवा साल मनात हे रे, बता तुमन। जानथस क्या ना? काय बर पिकनिक जात हस रे, तनी परवा का तर का तोर ऐसी तैसी हे। अपन के संस्कृति के बारे में ज्ञान नहीं हे तोला, दूसर के संस्कृति ला अपनाथस ते। नवा साल काबर मनाथे तेला जानथस बेटा? नवा साल ईसवी संवत लिखाए रथे तेला मनाथे। काबर? कैलेंडर खोल के देख रे बाबू रे, ईसवी संवत 2018, 2019, 2020 लिखाए रथे। हिंदू कैलेंडर के मुताबिक विक्रम संवत। दूसर देश में समझ रहे हो? ईसा मसीह के जन्मदिन ला नवा साल के रूप में मनाथे, नवा साल मनाथे दूसर देश के मन। तुमन ओकर संस्कृति ला अपनावे मटमटात हो, ओमन तो नहीं मनाथे तोर छेरछेरा पोरा ये सब तिहार मन ला, तुमन तो बड़बड़ बड़बड़ जात हे। पहली मैं मना नहीं करत हूँ कि तुमन जाओ पिकनिक करके, पिकनिक मत जाओ कहिके, जाओ, बिल्कुल जाओ, लेकिन अपन संस्कृति, अपन परंपरा कभू मत भुलाओ बाबू रे। नवा साल आथे कि कथे, नवा साल में कुछ तो परिवर्तन दिखना चाहिए, कुछ तो नया दिखना चाहिए। का दिखाथे तुमन ला रे? तेकर पिकनिक जात हो तुमन, ओमन जात हे, ओकर कुछ कारण हवे, तेकर सेती जात हे, लेकिन अपन परंपरा, अपन संस्कृति ला तुमन ला जानो, अपन दिन बादर ला तो पहचानो रे, निपोरवा हो। छत्तीसगढ़ में रही तो छत्तीसगढ़िया मन सब ला भुला जात रे, सब नदा जाही त काय करू रे? छत्तीसगढ़ के महीना के नाम जाना, छत्तीसगढ़ के महीना के नाम बता। जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मार्च, जनवरी, मार्च, निपोरवा तोर ऐसी तैसी हो। सब भुला गे रहो तुमन, हमर छत्तीसगढ़ी के महीना मन के नाम याद नहीं, तुमन का नवा साल के पिकनिक जात हो, कब आथे नवा साल तेला खुद पता नहीं है। अरे नवा साल आथे, कुछ तो नया होना चाहिए। काहे आज जाड़ लागत हे, काली का बंद हो जाही नवा साल आही ते? नहीं होय बाबू रे, नया साल हमर छत्तीसगढ़िया मन ह प्रकृति के मुताबिक चलथन। हमर हर त्योहार ह एक ठो परंपरा रथे। हमन ह जब धान बोथन त धान के पूजा करथन, एकर करथन, ओकर करथन। सब प्यारी समझ गई। कहानी हे बाबू रे, एकर सेती हमन छत्तीसगढ़िया मन पूजा करथन। हम छत्तीसगढ़िया मन ला त ये भी पता नहीं कि हमर नवा साल कब आथे। हमर नवा साल आथे चैत में, जब हमर प्रकृति ह अपन रंग बदलथे, पूरा डारा पाना झर्रा जाथे, ओकर बाद फिर नवा नवा कपड़ा पहिनथे, ओहा नवा नवा डारा पत्ता उड़ाथे, तब हमर नवा साल शुरू होथे। फिर पानी गिरथे, फिर हमन खेत खार के अपन इंतजाम करथन। ये होथे रे बाबू नया साल। अभी नवा साल ही चैत में ही हमर। चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावन, भादो, कुंवार, कातिक, अगहन, माघ, पूस, फागुन होथे। ए मन ला तुमन ला पता च नहीं होही, सब ला भुला गे हो। का अंजोरी पाखी, का अंधियारी पाखी ला ते तुमन नहीं जानत हो, तेकर सेती पिकनिक जात हो। आ जात हो पिकनिक जाओ, बिल्कुल जाओ, मैं मना नहीं करों बाबू रे, मना नहीं करों रे। सब ला विश करना है, विश कर बाबू रे, लेकिन अपन संस्कृति, अपन परंपरा ला तो घलो याद कर ले करो रे। तहू जात हस का रे? फंस गया सीएम। नहीं अंकल, अपन नहीं जा रही ला है, नहीं, नहीं, नहीं। देख, वो बीड़ू, बीड़ू से कुछ सीखते नहीं पड़ा, चल निकल। पिकनिक जात हे, खुद के होश नहीं है, होश नहीं है। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है। बाय। मोहे।